एसआई की पत्नी तड़कोए 9:30 बजे घर तै लिकड़ै, 1:30 बजे आके बड़ै। चारा की बग्गी भर के ल्यावै, इतनी भीषण गर्मी में। या जिंदगी है उसकी। वो 70-80 हजार रुपये तो तनख्वाह होगी मेरी जान में, सैलरी होगी। तो और दूसरी लुगाई है जो उसी गेल रहण लग रहा, वो भी कमांदी हो किमे न किमे। इसा के लालच है पीसा का पाछै, वो लुगाई की कदर ही नहीं। उसकी लुगाई तै इतनी नफरत कुकर होगी, फिर भी उसके दो बालकां की माँ है वा, हैं? माँ इत तो उसने की कुहावै, उसके बालक भी गू मूत तै भी काढ़े, 9 महीने पेट में भी राखे, और घर न संभालन लाग रही, आज लग बुड्ढा बुड्ढी न संभालन लाग रही, उसकी तो कदर ही कोनी। और दूसरी न कांख में बोचे हांडण लग रहा वो गाड़ियां में। तो थोड़ा बहुत तो कानून प्रशासन कुछ तो होना चाहिए उसके खिलाफ भी, उसका भी तो दर्द तकलीफ किसी ने दिखनी चाहिए। गांव में सरपंच भी होगा, छोटा बड़ा भी होगा, है कोई तो होगा। वो कह्या करै नी, भरदा ना भरै, रीता ना धोरै धरै, वा कहावत सही वो हो रही है। और पीसा का इतना भी के नशा, वे इंसानियत भी नहीं दिखण लग रही, उसकी दर्द तकलीफ नहीं दिखण लग रही। उसके सासू ससुरां ने तो दिखनी चाहिए, उसकी ननदां ने तो दिखनी चाहिए, उसकी देवर देरानी ने तो दिखनी चाहिए। उसके बालकां ने भी, बाल छोरी भी सुवासण हो रही है, 18-19 साल की हो रही है, के तड़कै नै वा छोरी भी नुए करेगी के? हैं? छोरे भी स्याणे होंगे, वे भी नुए करेंगे के? ब्याहता न घरां छोड़ के न दूसरी न कांख में बोचे हांडेंगे। और जब वो यूए धंधा जो उसका बाप ने टोह रखे, वे छोरी कर ले, फिर के इज्जत रहे उस आदमी की? हैं? एसआई है, तनख्वाह लेवे, उसके बालकां की जिंदगी जे संवार नहीं सकता नी, तो इसी नौकरी पर थूको। के इसी जे इतनी नफरत हो रही है लुगाई तै, तो लुगाई ने तलाक दे दे, हैं? और बालकां ने पाल अपने ने, उसकी क्यों जिंदगी खराब कर दी? 8-9 साल हो गए उसकी, तो उसकी तो शक्ल भी कोनी देखता। और दूसरी, वा भी नू भी कोनी, ले उसका उम्र की हो, उस लुगाई ते भी जोन सी का लत्ता दिया था उसने, उसकी भाभी ते भी, मतलब, उसते भी बड़ी उम्र की गेल लपेटे हांडै है। क्यां का लालच में? सुणना में नू आई है, बेबे, घणी धनवान है वा लुगाई, उसके किल्ले काल्यां पे किल्ला हथियाण खातर। तनखा तै पेट नहीं भरदा तो दूसरा की लुगाई का गेल चौंचले करणा तर उसकी जमीन हथियाणा तै के घणा टाटा बिड़ला बन जाएगा के वो। मैं तो चाहूँ या ये, मतलब, प्रशासन ने, गाम राम ने, जो भी मेरी वीडियो देखा, कम तै कम कमेंट में या चीज़ तो जरूर बताओ, वे के होना चाहिए, के गलती है उस लुगाई की? उसका खसम मरया था, उसने तो नू कोन कह्या था, "वे मेरा माला गैल दे।" जित तो माला गैल के बैठ गया वो, हैं? दो बालक भी जन्म दिए, ईब उसका आधार कार्ड में भी नाम कोनी पति का गेल, फैमिली आईडी में भी वो कोन जुड़ रहा। वो दूसरी लुगाई का गेल गुलछर्रे उड़ांदा हांडै, ननद नू कहवै, "मेरे भाई की जिंदगी इसने खराब कर दी।" खराब तो उसने कर दी। ये तो दो छोरी थी, दो छोरियां ने पाल ले, भाई दो उसके हो गए, हैं? चार चारां का कुकर पेट भरा हुआ। हाथ जोड़ के मेरी तो रिक्वेस्ट है उसका गाम राम तै और सरपंचां तै और मौजूद आदमियां तै, वे कम तै कम उसकी हेल्प थोड़ी सी तो करो तम भी। वे वा भी इंसानियत रिजर्व।